Hawaibari lamao kwchajak phatar hasteni sokphaimani chamung. Thangnai salni simi ringjakmani strike tabukbo rosajak yakhu hatai kotorni. Roman script sanmungno kwrak yaphao chobwi thaini kutulia kha achuklaijak. Yang phatar hasteni hasteo sokphaimani alu, piyaj, somno khobwi dal bidal chamung kuplung malkhung miyani simi lamaono kwchajak. Malkhung mothonai rokbo jora strike rosajakno nasingwi lamao bathaklaijak mangpili kasaka. Kashmir से। कितने दिन हो गए रास्ते पे? आज दूसरा दिन है रास्ता में। क्या लेके आए कश्मीर से? हम तो राड लेके आया है कोलकाता से। अच्छा। और लुक गुवाहाटी से। ये तेलियामुरा में यहाँ पे कब आए? अभी तेलियामुरा में सुबह 4 बजे से हम हैं। अभी तक रोड पे है? अभी रोड बंद ही है, स्ट्राइक चल रहा है, तो देखते हैं क्या होगा। क्या दिक्कत हो रहा है आप लोगों को? दिक्कत तो रोड में ही होता है, ये क्या करे? ना कहीं बाथरूम, ना कहीं पानी। ना पानी का भी मसला हो रहा है, बाथरूम जाने का, मुंह धोने का, खाने पीने का, बहुत सारे, बहुत कुछ इंसान को देखना पड़ता है। रास्ते में बहुत तकलीफ होता है। Bureau Report, Khumpui.